के बेटौला रे हमनी के खेले जैसे हरी जात खेलौना Oh,
गीत से कुछ सीख लेने के चाहिए। बहुत सुंदर कहानी, बहुत बहुत धन्यवाद। हमने के बीच में धीरज पांडे जी बानी, इलाहाबाद से जुड़ल बानी कलाकार है, लेकिन रोज करारा प्रहार करीला केकरा पर, वो स्टार गायक लोग पर, जो स्टार कहाइला भोजपुरी के नाच में मिलाइला। कैसन स्टार करी विचार, वो लोग के मत सुनी अत्याचार। सबसे आम सवाल ही बा कि आखिर सरस्वती माई के गोड़ लाग के सरस्वती माई के वंदना गाइला, फिर वही भोजपुरी का हाथ कर लेगा। सुनाओ तनिक सरोज जी से, सुनाई हम प्रेमचंद ब्यासी से भी। ऐसा गीत जब हर घर में बाजी, हमने के बीच में एगो बिटिया भी आई आपन दर्द सुनावे खाती, आपन बात रखे खाती, समाज में अपन बात परोसे खाती। अगर लाज लागे, शर्म लागी वो गायक लोग के, हम सच कहते नहीं, जे भोजपुरी के अपना गीत के माध्यम से आहत करत हुई। सुनी सब डॉक्टर सरोज सिंह जी से। डॉक्टर होते भी ये संगीत के आनंद जीवन में ऐसे कि 50 वर्ष की उम्र तक से जीवन में कोनो नशा नहीं थे, तो जिए खातिर, दिमाग के अच्छा रखे खातिर, मन के अच्छा रखे खातिर, हृदय के अच्छा रखे खातिर। फिर से बोली क्या बोल रही है? दिमाग का अच्छा रहेगा, हृदय का अच्छा रहेगा, मन के संतुलित करे खातिर गीत गवा नहीं होला। लेकिन वो स्टार लोग मन के बर्बाद करे खातिर गावेला, समाज के बर्बाद करे खातिर गावेला। वो बबुअन के जहर पिरोवेला, अपना कष्टार कहाला। लिखेला लो हमार गीत हतना मिलियन व्यूज गइल, कैसन गीत जौन समाज में आग लगावेला, समाज के जरावेला, समाज के बर्बाद करला, समाज के तहस तहस करेला। लिखेला लो मिलियन में गइल, ओकरे में एगो दूगो गोल बनवले बालू, गोलवा ओकरा गाड़ी देला, उ गोलवा ओकरा गाड़ी देला, ओकरा माई गाड़ी देला, ओकरा माई के गाड़ी देला, ओकरा बहन के गाड़ी देला, ओकरा बहन के गाड़ी देला। धन्य स्टार ले ला नाली के पानी और डूब मरो। कैसन स्टार जो गाड़ी गलो चलत हो क्या? शर्म आवे के चाहिए। लेकिन जो शर्म है बेच दी, हम कहत नहीं शर्म आवे के चाहिए। तो गड़बड़ बात वैसे कि बहुत लोग कहेला कि ना गावे, लेकिन गावेला। सुनाई डॉक्टर साहब, सुनाई। हमरा कहे के मतलब बा कि संगीत के गाही के बाद तो वो चीज गाई कि अपने भी स्वस्थ रही, सुनने वाला के भी दिमाग के स्वस्थ कर दी। वो ज्ञान अपना संगीत के माध्यम से दुनिया के दे दी, वो शिक्षा दे दी, वो निर्देश दे दी कि जीवन पूरा भारत वर्ष ला करके अपना शिक्षा से संदेश ना दे पावल, एक मनुष्य के मनुष्य ना बना पाओ, एक इंसान के इंसान ना बना पाओ। अपना संगीत के माध्यम से ऐसा निर्देश दी कि आदमी के हृदय में बदलाव हो जाओ, वो एक इंसान ही बनकर जिए, इंसान के रूप में वह हैवान बनकर ना जिए। कारण ये भजन के